ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। कहाँ जात हे यार? अबे साले भोभला, हमन ह ना पिकनिक जाथन, पिकनिक। कोन कोन जात हे यार? हमन ह, हमर पूरा गैंग के गैंग जाथन, अच्छू बच्चू। तुमन के बने यार, हमर संगी मन ला कथन त सालन पैसा नइ कथे। हमन के टीम में सबके सब बाबू रे 300-300 रुपया मिलाए हन, 300-300 रुपया। अउ ना भाई भोभला, हमन ह ना सबके सब गाड़ी बुकिंग करे हन। अउ ना हमन ह बलौदा बाजार जिला से ना बस्तर जिला जाबो पिकनिक मनाए। असने दूरिहा जाबे पिकनिक मनाए त मजा आथे भाई। चल चल, हमन ला ना जल्दी सामान दे, ओती जाए बर लेट होही। हाँ हाँ, ठीक है भाई। कैसे बे भोभला, तोला सर्दी वर्दी धर दे का रे? नहीं नहीं। त साले कैसे गोठियाथस बे? ऐसे लागथे नाक म रेमट सेमट ला धर के गोठियाथस। अरे असनेच मोर आवाज यार। बचपन से असनेच गोठियाथंव मैं। आदत पर गे मोर। त तोर आदत ला सुधार, नहीं तो आदमी मन तोला 12 महीना सर्दिहा कही। हाँ भाई, ठीक है। बताओ बताओ, का लिहा? हाँ, ले चल, ठीक है, हमन ला ना आधा किलो लहसुन दे, अउ आधा किलो प्याज, अउ ये का लिखाय हे दाल वाला, अउ एक पाव कीरा। अरे भाई करिया काका, वो कीरा नहीं होही, जीरा होही, जीरा। अबा, अबा, हाँ, हाँ, गा, जीरा। साला दाल वाला, साला तैं मोला का सोचे हस रे, गधा समझथस? अरे नहीं भाई करिया काका, साला महूं सब चीज ला जानथंव, पढ़े लिखे ला। सामान के लिस्ट में तोरो ध्यान है कि नहीं करके चेक करे बर असने बोले हंव। अब, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है भाई। हाँ, तब तो ठीक है। चल बे भोभला, अब एक पाव मड़ी मसाला घलो दे। ओ मड़ी मसाला नहीं, खड़ी मसाला होही। हाँ, हाँ, चल दे, सब जानथंव मैं, हाँ। ले ना, जतका सामान ला बोल दे, एक के निकाल दिहूं मैं, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, बोलथंव। पाँच ठा कांदा मसाला, तीन ठा लहसुन पेस्ट अउ अदरक पेस्ट। अउ सुन बे दोगला, 10 ठा चिप्स पैकेट। अरे भाई करिया, तैं तो सामान के संग में मोरो नाम ला भुला जाथस। मोर नाम दोगला नहीं भाई, भोभला है। अरे भाई भोभला, मोर करिया काका भैया ना तोर नाम ला घलो चेक करत रहिसे कि तैं तोर नाम ला भुला थोड़ी ना हस कहिके। हाँ, देख दाल वाला कैसे समझदार है। चल अब लेट मत कर, भका भक हमन के सामान ला जल्दी पैक कर। हाँ भाई ठीक है। अब कछु एनीबॉडी बता दो खंगे बंगे। ना नहीं, अतकेच ला दे बस। हाँ हाँ ठीक है। वल्ला, वल्ला रे वल्ला। अरे मियाँ, खड़ी मुर्गा को कितने रुपए किलो लगाई है? अरे बाबू हो, खड़ी मुर्गा मात्र 120 रुपए किलो। अरे बाप, मुर्गा वाले अंकल, बहुत ज्यादा बोल रहे हो रे बिड़ो। अरे नहीं बाबू हो, 120 रुपए सबे कोती चलत हे गा। वल्ला, कटिंग में 150 रुपया पड़ती है और खड़ी के 120 रुपया लगाती है। कम से कम 50 रुपया छूट देती ना काटने पीटने के लिए। अरे नहीं गा, 120 रुपया पड़ी भाई। अरे मुर्गे वाले अंकल, अपन लोग को खड़ी 4 किलो मुर्गा ले जाना है, पता है या नहीं? का, का? 4 किलो लेगहा? अरे हाँ, हाँ रे मियाँ, 4 किलो ले जाएगी। अरे त असने कहा ना गा, मैं का सोचत रहेंव एको किलो लेगही कहिके। 4 किलो लेगहा ना त 100 रुपया लगा देहूं, ओमा का हे। हाँ ये ठीक है रे बिड़ू। वैसे 4-4 किलो मुर्गा तुमन काय करिहा बाबू हो? छट्ठी वट्ठी होथे का? अरे नहीं रे अंकल, अपन लोग उधर पिकनिक जा रहे हैं ना रे बाप। या बने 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 बाबू हो। अरे अंकल बिड़ू, तो अपन लोग इधर तीर तिखार पिकनिक नहीं जा रहे रे बाप, अपन लोग बस्तर जिला पेलेंगे पिकनिक मनाने के लिए। या तो बड़ी मजे के बात है बाबू। अरे पिकनिक जात हे त मछरियो ले जावा ना गा। अरे डायन आंटी, क्या भाव लगाई हो मछली को रे बाप? मोरो मछली 100 रुपया किलो हे गा। वल्ला डायन भौजी, बड़े साइज वाला मछली नहीं होती आपके पास? हावे ना गा हबीबी, हावे। वल्ला मियाँ, कितने किलो के आसपास होगी? एक के ठा 2-2.5 किलो के हावे बाबू। वल्ला तो एक काम करो, अरे डायन भौजी मियाँ, आप भी अपने मछली तौल देती। हाँ हाँ ठीक है गा। आज हबीबी पिकनिक में मछली मुर्गा दोनों खाएगी। हाँ हाँ ठीक है, लेवा तौलथंव। अरे बाप, मुर्गा वाले अंकल, जल्दी से जल्दी तुम भी अपना मुर्गा तौलो रे बिड़ू। हाँ हाँ बाबू रे, ठीक है। ये दे बाबू रे, 4 किलो ले कुछ ज्यादा रख लो, नहीं लागे। 400 रुपया दिहा। हाँ, ठीक है रे अंकल। देवा झोला देवा। हाँ रे अंकल, ये लो। ये ले धर बाबू रे। ये लो रे अंकल बीड़ू पैसा। ये दे गा बीबी, तोर एक ठे 2.5 किलो के मछरी। हाँ, हाँ, ठीक है रे डायन मियाँ। वल्ला संजू बाबा, जल्दी से उस मछली को भी झोला में भरती। हाँ, हाँ, ठीक है रे बाप, हाँ बीबी। इसी झोला में डाल दो रे आंटी। हाँ बाबू रे। लेकिन देख ताक के रे आंटी, इसमें कुकरी भी है, लटका के मर वर मत जाएगा। हाँ बाबू रे, मैं देख के डाला था। तुम्हारा कितना पैसा हुआ रे आंटी? 250 तो है बाबू रे। हाँ, हाँ, ये लो रे बाप। हाँ, ठीक है बाबू रे। वल्ला, चलो रे संजू बाबा। ठीक आंटी, अब अपन लोग चलते हैं रे बीड़ू, और कभी आएंगे आप लोग का दुकान। हाँ, हाँ बाबू रे। अबे, अबे, अच्छू बच्चू, चला ना निकला रे। साला, ओला खाती असने लेट करथा। ओती हबीबी अउ करिया वामन ह सामान ला लेके आवत होही। अउ डग्गा घलो आ गे हे। चला, चला, अब लेट मत करा। हैं? साला, तैं कइसे सामान वाला बोह के बाहर निकल गे हस बे? हमू पिकनिक जाबो। हाँ? साला, त तोला कोन कहिसे पिकनिक जाही कके? मैं ह सबला जानथंव। साला बारूद, तैं नी जास। अउ तोला कोन बताइसे रे पिकनिक जाबो कके? कइसे बे गोल्डी, तैं बताए हस का रे? ना, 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 ना हबे, मैं ह तो नइ पता हे ओला। ओही ह तो मोला 4 बजे रात के चिल्लात हे। जल्दी सामान वा पैक कर, पिकनिक जाबो, डग्गा आगे कहत रहिसे। मैं ह ना अच्छू भैया, तुमन कल रात के ना गोठियात रहा ते सबला सुन डारे हंव। अउ रात के जतका तुमन सामान पैक कर रहा ना, तेला सबला ये दे मैं धरे हंव। हाँ? साला तैं नी जास। नहीं, नहीं, हमू जाबो। साला गाड़ी में चघथस त उल्टी टट्टी हो जाथे तोला। अरे एक तो हमन लंबा टूर जात हन, बस्तर जिला जाबो, ओतका दूर के जात ले तोर हालत बंद हो जाही बाबू रे। हाँ, हाँ, मैं जानत हंव। अउ हमन के जिला ले 200-300 किलोमीटर पड़थे। ओकरे सेती न मैं ह उल्टी झन होए वाला दवाई बिसा के खा डरे हंव। अउ एक ठऊ धरे हंव। हाँ? पूरा ना, पूरा जुगाड़ म हंव महू ह। साला बच्चू जानही ना, त तोला जान नी देहे। नहीं, नहीं, हमू जाबो। तुमन कछु कहा, हम तो जाबोच। चुप साला, तैं नइ जास मतलब नइ जास। साला पिछले साल पिकनिक गे रहन त जानत हस कि नहीं? कबीला वाला मन धर डारे त बाबू रे तोर मुंह कान पोन सब लाल हो गे रिसे। त हमन ला कछु होइस का? वो तो सब पादो के संगी रहिसे। हाँ ता, अउ सही मौका म नइ पहुंच जातिस पादो ह ता। अउ काय, सबके सब मरतेन गा। रुक साला, तैं असना म नी मानने वाला हस। बच्चू ल बला के लात हंव मैं ह। बच्चू, बे। जय जोहार संगवारी हो, ए वीडियो के अगला पार्ट जल्दी आही। त जे मन ह वीडियो ला लाइक नी करे ह, ते मन वीडियो लाइक कर दव, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। साधना अउ मक्खी लाखागढ़ से, राजा भाई बिलासपुर से, गौतम साहू मोंगरा वाले, टिकेश्वर रात्रे, अउ भैया अभय, अउ ना शरद यादव खरोरा से, अउ भैया गुलशन आइडियो सारंगढ़ से। धन्यवाद भैया पीताम्बर पतील। अउ ना जे ह वीडियो लाइक नी करे संगी हो, ते वीडियो लाइक कर दिहा, अउ चैनल में नया हो ना, ते ह सब्सक्राइब कर दिहा, अउ जेकर नाम लेवाना होय ना, ते नाम ला लिख के गा कमेंट कर दिहा।